जीअं त अॼु असांजो पहिरियों जेको लेक्चर आहे साइंस जे बारे में, साइंस छा आहे इन जे बारे में असीं पढ़ंदासीं। हाणे साइंस वर्ड किथां आयो, त साइंस जेके वर्ड जेको पहिरियों जेको साइंस वर्ड आयो लैटिन वर्ड, ठीकु आहे। लैटिन वर्ड में जेके साइंस जेके निकितो शैंसिया, ठीकु आहे, शैंसिया, ऐं जंहिंजी माना छा आहे नॉलेज, ठीकु आहे। हाणे जेको साइंस पहिरियों जेको लातीनी ॿोली जे लफ़्ज़ मां वरितो वियो आहे, जेको शैंसिया मां वरितो वियो आहे, ऐं जंहिंजी माना आहे नॉलेज। नॉलेज खे असीं सिंधी में चवंदा आहियूं ऐं हिन खे चवंदो आहे ॼाण हासिलु करणु, ठीकु आहे, ॼाण हासिलु करणु, ठीकु आहे। त उन खां पोइ साइंस जी वसफ़ कहिड़े तरीक़े थींदी। हाणे साइंस जी वसफ़ असांखे हीअं लिखणी पवंदी, द नॉलेज गेन थ्रू द ऑब्जर्वेशंस एंड ऑफ द एक्सपेरिमेंटेशन नोन एज साइंस, ठीकु आहे। हाणे तव्हां सिंपल लफ़्ज़नि में इहो ॿुधाए सघो, स्टडी ऑफ ऑब्जर्वेशन एंड एक्सपेरिमेंट इज़ कॉल्ड साइंस, ठीकु आहे। त उन खां पोइ असीं पढ़ंदासीं त साइंस वास्तो कीअं सां रखे थी, ठीकु आहे। हाणे इहो साइंस, इहो जेको वास्तो रखेसी, साइंस डील्स विथ नेचर। साइंस जेको वास्तो रखे थी कीअं सां रखे थी, नेचर सां वास्तो रखे थी, ऐं हुनखे असीं चवंदा आहियूं नेचुरल फिलॉसफी। साइंस जेको वास्तो रखे नेचर खां वास्तो रखे, असीं जंहिंखे छा चवंदा आहियूं नेचुरल फिलॉसफी। त हाणे असीं अॻिते हलंदासीं त साइंस माना कि साइंस जी मेन ब्रांचूं कहिड़ियूं आहिनि, ठीकु आहे। साइंस जी जेको मेन ब्रांचूं केतिरियूं आहिनि, साइंस जी मेन ब्रांच सिर्फ़ु 2 आहिनि, ठीकु आहे। 2 मेन ब्रांच ऑफ साइंस। साइंस जो मतिलबु त 2 जेको मेन ब्रांच आहिनि कहिड़ियूं हूंदियूं आहिनि, ठीकु आहे। पहिरीं जेको ब्रांच हूंदी आहे बायोलॉजिकल साइंस, ठीकु आहे। पहिरीं जेको बायोलॉजिकल साइंस हूंदी आहे, बायोलॉजिकल साइंस जेके सिर्फ़ु वास्तो रखे थी कंहिं सां रखे थी, इहो सिर्फ़ु वास्तो रखे थी सिर्फ़ु जेको लिविंग थिंग सां वास्तो रखे, स्टडी ऑफ लिविंग थिंग्स, ठीकु आहे। हाणे इहो बायोलॉजिकल साइंस जेको माना जेके इहो बि जेको ॿिनि जेको ब्रांचनि में जेको डिवाइड थिए थी, 2 ब्रांचूं कहिड़ियूं हूंदियूं आहिनि, हिकिड़ो हूंदो आहे ज़ूलॉजी हूंदी आहे, ठीकु आहे, ऐं ॿी जेको ब्रांच कहिड़ी हूंदी आहे, ॿी ब्रांच हूंदी आहे बॉटनी, ठीकु आहे। ॿी जेको ब्रांच बॉटनी हूंदी आहे, ठीकु आहे। त उन खां पोइ असीं पढ़ंदासीं ॿी जेको मेन ब्रांच कहिड़ी हूंदी आहे, त हिनखे चइबो आहे फिज़िकल साइंस, ठीकु आहे, फिज़िकल साइंस, ठीकु आहे। हाणे इहो फिज़िकल जेको साइंस हूंदी आहे, हिन में असीं जेको स्टडी कंदा आहियूं, सिर्फ़ु स्टडी कंहिंजी कंदा आहियूं नॉन लिविंग थिंग जी, नॉन लिविंग थिंग्स जी स्टडी कंदा आहियूं। उहो कंहिं में कंदा आहियूं, इहो असीं फिज़िकल साइंस में असीं स्टडी कंदा आहियूं, ठीकु आहे। हाणे हिन में कहिड़ा आहिनि एग्ज़ाम्पल असीं वठंदासीं, ठीकु आहे। एग्ज़ाम्पल असीं वरितासीं केमिस्ट्री थी वियो, ठीकु आहे, केमिस्ट्री, फिज़िक्स, ठीकु आहे, ऐं मैथमेटिक्स, etc, ठीकु आहे। हिन में